अगर आप चाहते हैं स्वीटी कुमारी ऑफिशियल का सबसे पहले ऑडियो वीडियो सुनने के लिए तो चैनल को सब्सक्राइब कीजिए और बेल आइकन को दबाना ना भूलिए। जो सना लिखे कि अरे सखियो सना दुल्हा खोज दिहले पापा जी हमारा एकरा जो सना लिखे बाटे बकलो लमुआना हम तो होई सहरी से जिया पर चढ़ जाता खाके रोज लहरी खाता है अंडा होता ठंडा बाटे ना भरोसा एकरा जो सना लिखे रे सखी कोई सना दुल्हा खोज दिहले पापा जी हमारा एकरा जो सना लिखे। अगर आप चाहते हैं स्वीटी कुमारी ऑफिशियल का सबसे पहले ऑडियो वीडियो सुनने के लिए तो चैनल को सब्सक्राइब कीजिए और बेल आइकन को दबाना ना भूलिए। केतनो जगाई झकझोर के हाँ सूत जाला देहिया बखोर के केतनो जगाई झकझोर के तो खटिया हिलत नइखे इहे आपसो एकरा जो सना लिखे कि अरे सखी कोई सना दुल्हा खोज दिहले पापा जी हमारा एकरा जो सना लिखे। Presented by Albina Recording Studio, Simran. कि अरे सखी कोई सना दुल्हा खोज दिहले पापा जी हमारा एकरा जो सना लिखे। हाँ हाँ भइल ना पिया हमरा मन से रहता सखी हो गजन से हाँ हाँ भइल ना पिया हमरा मन से रहता सखी हो गजन से अपुर भोजपुरिया बरसी धरले बाबे है दोस्त एकरा जो सना लिखे तो सखी रे कोई सना दुल्हा। अगर आप चाहते हैं स्वीटी कुमारी ऑफिशियल का सबसे पहले ऑडियो वीडियो सुनने के लिए तो चैनल को सब्सक्राइब कीजिए और बेल आइकन को दबाना ना भूलिए।